वेलकम टू माय यूट्यूब चैनल सिंधी विथ GH लाखो। अॼु असांजे वीडियो जो मौज़ू आहे आगा सलीम जे भलोड़ ऐं शाहकार नाविल ऊंदाही धरती रोशन हथ जे तनक़ीद जाइज़ो। अचो त हिन शाहपारे जो तनक़ीद जाइज़ो वठूं। आगा सलीम छाकाणि त असां सभिनी खे ख़बर आहे त शऊर जे वहकिरे जो दाई आहे ऐं रुमानियत जो दाई आहे। ऐं ही नाविल जेको आहे असां वटि 1978 में जेको आहे सो शाया थियो हुयो ऐं उन में सिंध जी तारीख़ जा जे 5000 सालनि खां वठी मौजूदा दौर ताईं जेको आहे सो असांखे उनजो ज़िक्र मिले थो। आगा सलीम वटि हिकु ख़ासि क़िस्म जो तसवुर या अंदाज़ नज़र आहे। हिन जूं नज़रूं ज़िंदगीअ में अहिड़नि पहलुअनि खे तलाश करे वठनि थियूं जेके सचाईअ में तरंदियूं ऐं रंगीनीअ जे आगोश में पलजंदियूं रहनि थियूं। नावल में हक़ीक़त निगारी ॾेखारींदे नावल निगार जो ख़ासि मक़सदु उहो ई हूंदो आहे त हू मुआशिरे जे हर बुराईअ खे अहिड़े अंदाज़ सां पेश करे उनखे अहिड़ो रंग ॾिए जो हर ॻाल्हि नई मालूम थिए ऐं पढ़ंदड़ खे सही रस्तो ॾेखारे सघिजे। अहिड़ी तरह नावलनि में जेके बि हक़ीक़तूं ॾिनल हुजनि से समाजी ऐं सियासी हक़ीक़तूं हुअणु घुरिजनि जिन खे हू इस्लाही अंदाज़ में पेश करे, छो त हिन जो मक़सदु ई समाज जे हक़ीक़त खे पेश करणु हूंदो आहे। आगा सलीम पंहिंजे नावल ऊंदाही धरती रोशन हथ में तारीख़ जे चङाइनि तां बि पर्दो खंयो आहे। हिन पंहिंजे मुशाहिदे जज़्बात ऐं तजुर्बनि खे हक़ीक़ी रूप बख़्शण लाइ मुख़्तलिफ़ ज़माननि खे हिक ई लीक में छिकियो आहे ऐं मुकमल तस्वीर सां हिकु मजमूई तहज़ीबी अहसास पैदा करण में कामयाबु वियो आहे। मंझि ज़मान ऐं मकान जे फ़ासिलनि खे मुख़्तलिफ़ कड़ियुनि सां ॻंढींदे यकसां कयो आहे। अहिड़ी तरह जो फ़र्द जी परेशानी सारी क़ौम जे तहज़ीबी अलमियो ऐं दर्द महसूसु थियणु लॻे थो। नावलनिगार पंहिंजे हिन नाविल में जेका हक़ीक़त पेश करे थो उहो संस ज़िंदगीअ जे आज़मूदनि सां हासिलु करे नाविल जे मफ़हूम तौरु पेश करे थो। संदसि नाविलनि जा मौज़ू जीअं त ज़िंदगी ते ॿधल हूंदा आहिनि, पोइ भले उहे ज़िंदगी जे कहिड़े बि पहलू सां वास्तो रखंदड़ हुजनि। हर समाज जी आम ज़िंदगीअ मां अहिड़ियूं हक़ीक़तूं चूंडींदो आहे जेके हिन जे मक़सद जूं हूंदियूं आहिनि। हू ज़िंदगीअ जो पारखू हूंदो आहे ऐं समाज जी ज़िंदगियुनि जो जाइज़ो वठी हक़ीक़त जे लाइ रोशन राहूं ॻोल्हींदो आहे। आगा सलीम जो मुशाहिदो घणो तेज़ आहे। हू जेके कुझु पंहिंजे चौधारी वारे माहौल में ॾिसे थो, जंहिं वाक़े सां हिन खे ख़ुशी या ग़म हासिलु थिए थो, उनखे हू पेन सां वंडे चाहे थो। हिन पंहिंजे हिकु इंटरव्यू में हिकु तरह ॿुधायो हो त जेके किरदार इदारा मक़सद ऐं आदर्श लेखक वटि हूंदा आहिनि उहे लेखक ज़हन में तयारु करे पोइ प्लानिंग सां वेही लिखंदो आहे। हर कहाणी में का न का माम, को न को मक़सदु, को न को मैसेज उन जे मर्कज़ में रखियलु त ज़रूरु हूंदो आहे। या उहा ॻाल्हि ॿी तरह सम्झायां त मां पंहिंजे लिखियलु अदब में फिक्शन में पंहिंजी ख़ुशियुनि ग़मनि पीड़ाइनि खे ॿियनि सां भाङी भाइवार करण बि पंहिंजो आदर्श सम्झां थो। मिसाल तौरु राति जे हलंदे हलंदे चंड जो अहिड़ो रूप नज़र अचे जंहिंखे ॾिसण सां मुंहिंजी दिलि चवंदी आहे त मां तोखे बि ॿुधायां, ॾिस ॾिस चंड केॾो न सुहिणो पियो लॻे। तख़लीक़ अमल में बि उहो ई आहे त लेखक ॿियनि खे हिसेदार बणाए शेयर करे जेको हिन खे पाण ॾिठो महसूसु कयो आहे। आगा सलीम पंहिंजे कहाणियुनि ऐं नावलनि में जेके कुझु पेश कयो आहे सो हक़ीक़त ते मुबनी आहे जेका इंसान ऐं इंसान जे मुआशिरे ऐं माहौल सां वाबस्ता आहे। उहो उन हक़ीक़त खे पेश कंदे उन ते पंहिंजी फ़नी तख़लीक़ जी तह चाढ़े थो ऐं उनखे पंहिंजो पाण ई पेश करे थो। आगा सलीम जो नाविल ऊंदाही धरती रोशन हथ सिंध जे 5000 साल जे पस मंज़र में इंसानी तहज़ीब, फ़र्द ऐं समाज जे अज़ली अबदी कशमकश जो दास्तान आहे। मुंज दड़े खां वठी नंढे खंड जे विरहाङे ताईं हिन नावल जे कैनवास पखड़ियल आहे। आगा सलीम जे ही नावल हिकु नई मौज़ू ऐं नई टेक्निक ते लिखियलु आहे जेको संदसि हिकु कामयाबु नाविल आहे। हिन नाविल जो पहिरियों हिसो जंहिंमें मुंज दड़े वारो उहिद पंहिंजे समूरियुनि ख़ुसूसियतुनि सां ॼण त ज़िंदा बणिजी पियो आहे। हिन नाविल में आगा सलीम जे फ़नकारायूं सलाहियतूं
नुक़्ता उरूज ते पहुतल नज़र अचनि थियूं। हिन नावल में संदसि तर्ज़ तहरीर, असलूब, किरदार निगारी, सीरत निगारी निहायती शानदार तरीक़े सां पेश कयल आहे। मिसाल तौरु सारंग माणक वटि रहणु लॻो। माणक मूर्तियूं ठाहींदो हो ऐं हू माठ करे हिन खे मूर्तियूं ठाहींदो ॾिसंदो हो। 3 ॾींहंनि में महापूॼारी जी मूर्ति ठाहे रहियो हो। सारंग ॾिठो त जीअं माणक जे हथनि में छुहा सां अणघड़ियल पत्थर मां मूर्ति उभरण लॻी। हिन बि मूर्तियूं ठाहिण शुरू कयूं। मूर्ति ठाहे माणक खे ॾेखारींदो हो। माणक संदसि मूर्तियूं ॾिसी मुंहुं फेरे छॾींदो हो। हिकिड़े ॾींहं त जोश में अची तेशीअ सां संदसि मूर्तियूं भञी छॾियईं ऐं चयईं, मूर्तियूं ठाह न, पर मूर्तियुनि खे जनमु ॾे। हिकु ॿियो मिसाल हिन ई नावल मां पेश कजे थो। तंहिं जूं मूर्तियूं ॾिठुमि त उन्हनि हथनि खे ॾिसण जी आस जागी पई, जिन जे छुहा सां पहण पसाह खणणु लॻंदा आहिनि। सचपुच त मां तंहिं जूं मूर्तियुनि खे साह खणंदे ॾिठो आहे। मां हिननि जे सीने में जेरे जाॻंदे दिलि खे धड़कंदे ॿुधो आहे ऐं संदनि रॻुनि में ॻाढ़े ॻाढ़े रत खे डोड़ींदो ॾिठो आहे। ॾींहं मां ॾीहो ॿरंदो आहे। मां बि पंहिंजनि अंगुरनि जो उझायल ॾियाटियूं तुंहिंजे अंगुरनि जी जोत सां जरकाइण जी आस खणी आयो आहियां। जीअं त दोस्तो हिन नावल जो तव्हांखे मूं तनक़ीद जाइज़ो पेश कयो। वधीक वीडियोज़ ऐं वधीक इंफॉर्मेटिव नॉलेज जे लाइ मुंहिंजो चैनल सब्सक्राइब कयो ऐं बेल आइकन ज़रूरु दॿाइजो त जीअं वधीक तव्हांखे वीडियोज़